जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत ज्यादा स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, बहुत ज्यादा मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, मोर फिर से न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन ह जात हन पूरा माई पिल्ला घर भर के मेला घूमे ला संगवारी हो, वो भी रात के 8:30 बजे। ठीक है, तो कहाँ मेला जात हन वो आप मन ला बहुत जल्दी पता चलही, वहाँ जाए के बाद दिखाहूँ और बताहूँ संगवारी हो। तो पूरा माई पिल्ला जात हन फर्स्ट बार हमर ऑटो में बैठ के। तो चला आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो, और एंजॉय करहू आप मन भी, हमन भी, ठीक है। महाराज के। ए संगवारी हो, जात हन माँ, दीदी, मैं, अउ बाबू बेटू, बउआ भैया। ये बाबू, कहाँ जाना है? कहाँ जाना है बाबू? हाय बोल ना, हाय, हाय। के जात हे संगवारी हो, बल्लू जी हा। माँ, दीदी अउ बउआ। देखो, हमन भी पहुँच गए, मतलब के दे संगवारी हो, पीछे में हवय। अभी वेट करत हन, काबर के एक ठो ऑटो म आथे, नोनी हा, हमर ननद हा, अउ जेठ जी, जेठानी हा, अउ तानू हा। तो चलो संगवारी हो, पूरा माई पिल्ला आ गए हन घूमे बर। का हे, कैसे तेला देखबो, जल वल परी आहे कथे अमेरिका ले। ठीक है, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चलथन अंदर, दीदी मन आही, तेकर बाद दीदी मन आही तब जाबो संगवारी हो। जब तक ब्लॉग में बने रहो आप मन। संगवारी हो, पहुंच गए बाकी मन हा, जेठ जी, जेठानी जी, ननद रानी, ठीक है। हो, अंदर घुसत हन अब हमन हा, सब झन माई पिल्ला पीछू में हवय, सबो झन मन। चलो, चलो, इधर एक लोग इधर आके खड़े हैं, बाबू लोग और उसकी बड़ी मम्मी। चलो, चलो, बाबू के लिए बलून लेंगे क्या? अरे, हमन ननद रानी आगे संगवारी हो, ब्लॉगिंग करत होती है ना गा? और का का हन मैं आप मन ला दिखात हूँ, ठीक है, मैं संगवारी हो, आप मन ला पता चल गिस होही कि हमन फाइनली कहाँ आए हन। तो हमन आए हन रावण भाटा, मतलब कि भाटा गांव में लगे संगवारी हो मेला, ठीक है, वहीं आए हन हमन ह मस्त बढ़िया पूरा परिवार सहित सब झन हे माई पिल्ला। तो चलो अंदर चलथन। पहली बार आहे मन ह। वो, पहली बार आहा तुमन ह? ए दई, ले अब आते रहू। ए मन तो आते रहथे संगवारी हो, माँ अउ दीदी मन ह पहली बार, हमन तो आ गए नो कई बार। अरे ओती बर भैया टिकट कटवा डरिस। ओ देख, ठीक है, दिखात हवे। तो सब झन जात हन अब अंदर। ये पीछे पीछे आ रहे हैं सब लोग। वहाँ दे लास्ट में। सब बैठथे वो आनी बानी झूला, ते बैठबे ते। अच्छा, एक नंबर ना? हाँ, दादा। वाह, पहली बार आत हन। सही में? पहली बार? लाइफ में? हाँ, लाइफ में। हमर बाबू खुशी ले। बाबू, ओ दे झूला बेटू, झूला कहाँ है झूला? ये झूला कहाँ है झूला? बाबू झूला देखे में खुश हे संगवारी हो। चलो, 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 चलो। गणेश जी की स्थापना भी किए हे संगवारी हो, करे हवे। एती देखो आनी बानी के चूड़ी, बैंगल्स। कति? वाह, देख तो सब 100 मस्त। 100 रुपये से संगवारी हो। मस्त, बढ़िया, सुंदर सुंदर माला। संगवारी हो, विंटर के भी सामान एती बर उपलब्ध हे। आनी बानी के टोपी ओपी सब मस्त बढ़िया। हर माल 10 रुपये संगवारी। हर माल 10 रुपये। तो संगवारी हो, देखो बच्चा मन के पूरा आनी बानी तीर ले जा जाके देखबो ना तानू अभी, वो बंद हो गया अभी। चलो चलो, कहाँ है मन वो? ए तानू, एती आ ना। सब चीज ना। टूटे फूटे वाला है का यार? आनी बानी। देला देख ना दीदी। ये दे, पुचुक पुचुक ना, अच्छा लगत हे। कितना है, पूछ तो। कितना है? चला। 100 रुपया करते हैं। चल ले। ये वाला भी अच्छा है, बस इसी। मस्त है ना, पर का हम नहीं ले सकते। का खोजत हूँ पता है, चल। बाबू बर ना। हमर दादू पिए। हमर दादू खाही बे। बड़े बाड़ी तब लेबो। कितने रुपए का है ये? संगवारी हो त एती बर देखो, दोनों झन भाई बहिनी एके जगह बैठत हे। ए दाई। रोयल मौत के खेल हरे दादा। देखो संगवारी, कतना ऊपर तक, अरे बाप रे। ये देखो, कैसे बैठ जाथे दादा। ते बैठबे उही मा? सब झन देखा संगवारी हो उही ला। ए, आ सब जाबे बाबू। दादा। तो संगवारी हो, देखो, इंटरनेशनल एसी फिश टनल। तो जाहू का हो? कौन कौन जाने वाले हो अंदर में? का का बाप पुरखा में देखे तेला देखबो का? बाप पुरखा में देखे, अभी पुरखा देखबो, अपन बाप। संगवारी हो, ये वाला बंद हो गए, 8:30 बजिस त। संगवारी हो, आनी बानी के झुन्ना मन ला देखो, एती बर मस्त बढ़िया बंद है अभी आकाश झूला हा। एती देखो मोर बेटा ला, देखबे वो मोर लइका कोई लेके जाही वो उधर के। कहाँ से? नहीं बैठे दादा। ए दे दे, मैं बैठू कथे। ए, पागल हो जाबे, बैठ के तो। खाए पिए के सब चीज, सब सामान संगवारी हो, आनी बानी के। ए, मोर बेटा इहाँ बइहा रेंगा संगवारी हो, जेती पात तेती। अभी अच्छा से स्टॉल मन लगे नहीं है दीदी, अभी अभी चालू होए था। एक दो दिन बाद ठीक रहतिस, वो आतेन तेन हा। अतेक जल्दी आगे नहीं। देखो संगवारी हो, का झूला हो गए चालू। यहाँ दे चाउमीन, मैगी, सबो यहाँ उपलब्ध हवे, मस्त बढ़िया। यहाँ चिल्लावा सब मन हा, हमरा त कई डर लगथे दादा। इतना झुन्ना झूलथे संगवारी हो, ए दे अउ झूलत। मोला बहुत ज्यादा पसंद है। एला देखो संगवारी हो, सिर्फ एक झन बस बैठे लगे, कोई नहीं बैठे का एमा। अरे बाप रे, कैसे झूला बैठे बैठे है। ये वाला में? वही वाला में? हैं? आओ। ए दे। नहीं बैठन दई कहा दे। अरे हो तो देखो ये वाला झुन्ना देख के एकर मन के मुंह ले ए दादा निकला दे। नहीं बैठा इसने मा? इसने बैठे लगी था। एकर मन के रिएक्शन कुछ करे छे संगवारी हो, मुंह कान ला फाड़ दे अबे डर के मारे। यहाँ देखो कैसे घुमात, लेकिन एकदम बड़ा विचित्र। अरे बाप रे, वहाँ देखो संगवारी हो, वहाँ दे अप्पल खप्पल होथे दादा। दे वाला वहाँ तोला देखो, वहाँ दे, दे वाला तो बड़ा खतरनाक होत रहिस दादा। ए देख, पापा भी आ गए बाबू के। ऐती बर का झूला भी चलत हे संगवारी हो। ब्लॉगिंग भी चला। सामने नोनी कहाँ चल रही दई? वीडियो बनाथे नोनी, हाँ। क्यों बोला? अब तू कैसे मुंह बना रहा है रे? बाबू बेटू कहाँ आया है? ये लागी वाला। कोई हेवय का? संगवारी हो त एक के झन बैठे हो माँ, वही देखो, देखना दादा, वही दे, वही दे संगवारी हो। अरे बाप रे, कैसे बैठे हो, एक झन बस बैठे माँ। देखो ये वाला झुन्ना कैसे होवथे, वाह रे दादा। देख तो पागल वाला झुन्ना ला। चाय काय लिखा है? गैन। गैन। संगवारी हो, एती बर नोनी पूछे ल गे प्राइस कितना है छोले भटूरे, सांभर बड़ा, मसाला डोसा। कैसे कर दे वहाँ दे? चल ना जल्दी। ओ नाचत ते लेकर देखे तो देख कैसे करत कहिके। आँखी चौंधिया गे का तोर? ये दिया भाजी पाए पाए। आय। एती बर चलत 80 रुपये प्लेट के छोले भटूरे ना, वो बने हे टेस्टी, 80 रुपये खरे था। भैया मन नहीं है। लकड़ी का से आ, मोर लइका ल खवाना का होता। चिपुर है? नहीं, सॉफ्ट है। एक कन तीखा है, मत खाओ। आजकल मत खाओ, ऊपर से। या। नाचा है। हाँ, ले ले एक ठो। अच्छा, नहीं, उतना छोटे भी मत ले। संगवारी हो, मोर चाची ह आए त कुछ शॉपिंग कर लेथों बोला हे, त शॉपिंग करत हे। हर माल 10। हर माल 10 रुपये, बहुत गरीब। अब संगवारी हो, महंगा महंगा चीज अउ सस्ता सस्ता चीज में का फर्क हे? कुछ फर्क नहीं है। ये लबड़ में अच्छा लग रहा है ना, लबड़। ये देखो संगवारी हो, सांप कानू ऊपर लपेटे हुए हैं। दादा जी, ये कर का वाला है? गले वाला है। वाह। तो हमन निकल चुके हैं अभी बाहर। अब बाहर में देखो, ये देखत हन हमन मूर्ति उर्ति, कछुआ वछुआ, वाव, कितना लेबो का कछुआ? अरे यार, आप लोग को एक बार में समझ में नहीं आता कि संगवारी हो, कुछ कुछ शॉपिंग होइस हमर मन के, अउ बहुत झन ओमन ह सब झन चले गे घर, अउ हमन बचेन दीदी, मैं, तानू, बउआ। तो चलो कुछ खा पी लिया जाए, फिर चलेंगे घर संगवारी हो। 50 वाला पैकेट भी है, तो आप ले सकते हैं, मतलब आपको उधर घर जाके फ्राई करके खाना। ठंडी में हमन लेथन फल्ली के मजा, तो देखा दे। एदी बर भैया भूंज भूंज के देवत हे, मस्त बढ़िया। ओ पापा कहाँ गए पापा? तो संगवारी हो, मैं अपन वीडियो के एंड नहीं करे रहे हूँ, काबर कि हमन कल घूमे ल गे रहे हैं, जैसे संगवारी हो भाटागांव देखे बने। हाँ। पहली बार जिंदगी में पहली बार ये गिस हे। हाँ। बिचारी मोर दीदी है, वो ना मैं आया हूँ तब मोरे पहरो में। मोर देरानी के पहरो म हरे, के साल हमी मन लेगे त गिस हे ना? के साल हो गया मोला आए शादी हो? अउ कई साल हो गिस होही दादा, हाथ लइका मन देख, 15 साल हो गिस होही, अतना मेला होथे। रायपुर में सब घूमे ला आथे। जबरदस्ती लेगबे तब जाथे, अउ जबरदस्ती असन ही मान के चल जो रायपुर लेगे के मन ह घूमे बर नहीं जा सके, अउ बाहर बाहर के मन रायपुर में घूमे बर आथे। सही बात है। देख ले हमर दीदी ला, जो रायपुर म रही के घूमे नहीं सके ना। हाँ। नहीं घूमे सकथस, लेकिन काम बूता लोग लइका मन के मारे टाइम नहीं मिले संगवारी, वैसे कहे जाए ना। तेकर सेती अउ कल जबरदस्ती टाइप म लेगेन के चल दिस सब्बो झन। बड़की दीदी भी वो कभू नहीं, क्योंकि वो गिस हे, वो गिस मोर अउ बड़े भैया के, चलो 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 जाबो, इसी के बड़े भैया ज्यादा प्रेशर दिस हे। तहन मैं बल्लू जी ल पटाने वाली हूँ, चल चल जाबो लेगबो सब झन ल, के तहन मान गे, एक घिन म सब्बो झन जाबो किथन ना, तहन हव सब झन जाही कि एक घिन म मानथे। माँ गे तरी पहली बार का। तो संगवारी हो, कल सामान मन कतना रहिस तानू महंगा? दादा, हे कारपेट असन बिछा ला, 1500 बोले, 4000। 4000। कई महंगा है, लेकिन संगवारी हो, वहाँ के सामान मन बहुत ज्यादा महंगा। बहुत महंगा रहता। बहुत महंगा। चूड़ी उड़ी चाकी मन तो मतलब बाहर नॉर्मली लेथन, तेमो 150 रथे नहीं, वो चूड़ी बस म रहिस थोड़ा सस्ता सन, बाकी सब्बो रहिस के बेत नहीं रहिस हे, सब फुल महंगा रहिस हे। अउ सब्बो डहर डहर अभी दुकान उकान मन अच्छा से लगे नहीं रहिस हे भाई, ना, खाली खाली लगत रहिस हे, अउ धीरे धीरे भीड़ होत रहिस हे। अउ जेला देखे गे रहेन तेला नहीं देखेन, जल परी ला ना। एकदम स्पेशली उहिच ला देखे ल गे रहेन, काबर कि पानी में बहुत ज्यादा हे हो गे रिहिस किथे इन्फेक्शन, तो जो आए रहिस जल परी बने बर, वहाँ डांस करे बर, तेकर में कहीं कुछ हो गे बोलथे गोड़ हाथ में दाना दाना इन्फेक्शन फैल गिस होही। तो फिर पानी चेंज करत हे, इसी कि जल्दी ही बंद कर दिस 8 बजे संगवारी हो, उहिच ला देखे बर गे रहेन हमन। अगले बार अउ जाबो तो आप मन ला जरूर देखाबो, ठीक है। तो मस्त बढ़िया भतवा भाजी के हमन मजा लेथन, ठीक है। तो लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू न तानू। बहुत दिन बाद वीडियो बनात हों तेकर सेती। अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब करहू, कमेंट करहू, ठीक है संगवारी हो। तो मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में नया दिन अउ दिनचर्या के साथ। जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।